रोशन रोही के एक बहुत ही प्यारा यानी कि बहुत ही जबरदस्त यानी कि एक्शन से भरपूर गाना हम सबके बीच यानी हमनी के बीच में गाना आ रहा बा। तो ये गाना देखे के ना भुलाए हुई काहे से कि ये गाना के अगर फुल वीडियो रउआ देखब तबे रउआ मालूम चली कि आखिर ई गाना कहीं आई, कहाँ से आता, कौन चैनल से आता, कौन डेट पे आवता। तो पूरा वीडियो देखे खातिर भाई इतना जब वीडियो देख ही लेला तो अगर रोशन रोही के फैन हो तो चैनल सब्सक्राइब कर दिया तबे मालूम चले कि आखिर कहाँ कहाँ से गाना और कौन कौन गाना आ रहा बा। अभी तक ई रोशन रोही अपना चैनल से मतलब पोस्ट भी नहीं करे तो कैसे मालूम चले कि तू लोग कहाँ से आखिर मतलब गाना आई। अगर इस चैनल के हमारा सब्सक्राइब कर ले तो मालूम चल कि पक्का गाना कहाँ से गाना 110% बा कि केस जो गाना बा वो पक्का आई यानी कहिया आई पूरा डेट पूरा वीडियो देखबा तबे मालूम चले। तो सबसे पहले बता देनी केस जौन गाना बा ये गाना में आखिर गईले के बा ड्यूट जौन गाना होला रोशन रोही के साथ ही गईले के बाद ये गाना में अगर गावे के बात कर तो उहे खुशी ककर यानी कि हर गाना में यानी कि बैक टू बैक इन लोग के आशीष यादव का चाहे रोशन रोही का दोनों लोग में गाना मतलब कि बैक टू बैक गाना गावत है। और वीडियो में आखिर काम के कैले बा उनकर भी पूरा यानी जलवा के भी खरले बा तो उनकर भी नाम बा शिवानी सिंह। भाई शिवानी सिंह के तो वीडियो यानी बहुत ही गाना बहुत लोग देख लो लेकिन यह वीडियो में कुछ अलग अंदाज यानी कुछ अलग ही देखे के मिले। सबसे पहले बता देते नहीं आखिर ये गाना आखिर लिखले के बा गाना लिखले के बा भाई लिखले बड़े ओम कांत जी। तो भाई गाना कुछ अलग होके वाला ही बा। ये गाना के देखे के ना भुलाए कोई म्यूजिक के अगर बात कल जाओ भाई भोजपुरी के धरोहर यानी कि भोजपुरी के बहुत बड़ा लेवल वाले यानी कि हमनी के रोशन भैया यानी कि रोशन सिंह ये गाना के म्यूजिक कैले बाड़े। तो बहुत ही प्यारा यानी कि बहुत ही ब्लास्ट गाना है। हमारा आशा हमारा पूर्ण विश्वास बा कि वन डे कम से कम 2.2 मिलियन व्यू जाएगे चाहिए। तो अब देखी ये गाना आ रहा कहाँ से बा वो तो जानना जरूरी बा लेकिन ओकरा पहले हम बता देता नहीं कि गाना देखे खातिर भाई यानी कि पूरा फैंस पागल बा। बहुत लोग के पता भी नहीं कि गाना कही आई लेकिन ये गाना कही आई वो बता देता नहीं। ये गाना सबसे पहले बता देता नहीं कि मतलब कि परी रिकॉर्ड से गाना आ रहा का परी रिकॉर्ड से गाना आ रहा था आप सब देखम और एक गाना का ढेर सारा प्यार देम। अगर रोशन रोही और शिवानी सिंह का खुशी ककर का फैन हो खब जाए तो कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि हमारा रिव्यू कैसा लगा। ये गाना अब आई कहिया ये गाना आई कहिया वो बता देते यानी कि बहुत जल्द चैनल पर लिखल बा कि बहुत जल्द के मतलब यानी कि कल क तारीख एक तारीख होता यानी 1 तारीख के गाना आ रहा बा रउरा लोग के बीच में उहो 6:30 बजे कितना 6:30 बजे अपन मोबाइल के डाटा बचा के रखे काहे से कि काल कुछ धुरंधर टाइप के यानी कि कुछ बवाल टाइप के गाना आ रहा बा रोशन रोही के। तो चली नेक्स्ट वीडियो में मिलत नहीं तब तक खातिर बाय बाय।